धान रोपे के तो रोप देनी पानी पटा के, लेकिन सूचित करे के चाहतनी नीचे धरती मैया से और ऊपर इंद्र भैया से। बरसिया तो लंड से, ना बरसिया तो लंड से। अब चलनी बाहर कमाए। पूरा राखी बांधने वाला बहिन लोग से हम सूचित करे के चाहतनी कि अबकी के रक्षा बंधन में भाई से पैसा लेके राखी नहीं खे बांधे के, आ ना तो धरा जेबू लोग तो 5 साल जेल आ 10,000 रुपया जुर्माना देवे के पड़ जाये। हाँ, पूरा परदेसी भाई लोग से हम सूचित करे के चाहतनी बाहर जाए के पहले मेहरारू का चुम्मा लेके जाए के जतरा बन रही। पूरा नया नहर कनिया से हम सूचित करे के चाहतनी कि अबकी के ट्रेन से राखी बांधे नैहर नइखे जाए के, अबकी भाई के बोला के ससुरे में राखी बांधे के बाद। पूरा गांव जवार के भौजाई लोग से हम सूचित करे के चाहतनी कि अबकी के रक्षाबंधन में भाई के मेकअप और ओठलाली लगा के राखी नइखे बांधे के, कैसे कि वो भाई हो भतार ना। पूरा बड़का छोटका मोबाइल चलावे वाला भाई लोग से हम सूचित करे के चाहतनी कि मोबाइल में रिचार्ज हो गई बा महंगा, वही पैसा के माल के किन के दे वो लोग लहंगा। सारा लड़की से रिक्वेस्ट बा कि मेकअप कम करो लोगो, पहचाने में दिक्कत होता। पूरा गांव जवार के भौजाई लोग से हम सूचित करे के चाहतनी कि हे सावन के पावन महीना में ओठलाली या मेकअप करके जल ढारे नहीं खे जाए, काहे से कि बाबा के बसा खिसियाता। हाँ, चल ओहू में घर ओठलाली या मेकअप करके जाता तो जल ढारे। ओकी के सावन के पावन महीना में 5 गो सोमारी बा। पहिलका सोमारी देवर खाती बा, आ दूसर का सोमारी हतार खाती बा, तीसर का चौथा या पांचवा मजहर के यार खाती बा। पूरा गांव जवार के भौजाई लोग से हम सूचित करे के चाहतनी कि अबकी के राखी बन्हाई मेकअप और ओठलाली लगा के नहीं करे के, काहे से कि भाई के पहचाने में दिक्कत होता। हाँ। पूरा गांव जवार के भौजाई लोग से हम सूचित करे के चाहतनी अबकी का सावन के पावन महीना में भतार के संग ना यार के संग जल ढारे के बाद। कृपया यात्रीगण यात्रा करते समय ट्रेन में अगर लेटरिन लग जा रहा है तो हॉगिस का इस्तेमाल करें, ट्रेन को गंदा ना करें। पूरा ररुआ भरुआ सार लोग से हम सूचित करे के चाहतनी कि हे सावन के पावन महीना में भूखे पिया से जल ढारे के बाद कब जाके सरौ लोग तनी के माथे में उठ चली जी हो गांव में चली। धान रोपे के तो रोप देनी पानी पटा के, लेकिन सूचित करे के चाहतनी नीचे धरती मैया से और ऊपर इंद्र भैया से। बरसिया तो लंड से और ना बरसिया तो लंड से। अब चलनी कमाए बाहर। पूरा झिलुआ झुलावे वाला भाई लोग से हम सूचित करे के चाहतनी कि हे सावन के पावन महीना में अगर लड़की झिलुआ झूले खातिर आवत सब मेकअप लगा के तो ओकनी के झिलुआ पने के झुलावे देवे के, ओकनी से 10 के 20 लेवे के बा, आ ना मन तरी से 20 लेके ऊपर चढ़ा दे। भैया हो सावन के तो महीना चलते बा, लेकिन हमरा गांव में 2-4 गो 1200 राक्षस जौन सरवा न सावन देखेला सो आ न दशहरा देखेला सो, मीट मछली जम के खाला सो। अगर तोहनियों के गांव में ऐसा राक्षस 1200 जम के शेयर कर लो ताकि सरवा सुधर जातो। भैया हो यही लगन में भर लको हमरो शादी, लेकिन मेहरारू साफ हमार साइकिल के चाका रलो। आ एकर बहन तो शादी होते होते 10 दिन का बाद ट्रैक्टर के पिछला चाका हो गई। बताओ भौजी टेंगे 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 बड़ी तेले पूरा जिलेबी बेचे वाला भाई लोग से हम सूचित करे के चाहतनी कि तनी जिलेबी आ सही से दो लोग मीठ लागता, ना तो देख लो लोग तलवार छेरुआ ले मगवा। गुल गई गुलशन गई गई ओठ की लाली, ओकरा पीछे लार पड़ल बड़ा हो गल बिया 2-4 बच्चा वाली। कृपया यात्रीगण ट्रेन में यात्रा करते समय
अगर आप लोग को लेटिंग लग जाता है तो कृपया हॉगिज का प्रयोग करें, ट्रेन को गंदा ना करें। खेत के यार छाटे वाला सार लोग से हम सूचित करे के चाहतनी। खेत रहता 1 कट्ठा आ तहार बहन चोद लोग 4 कट्ठा करे के फिर में लग रहता लोग। जोया हमरा यार के डोनेर पर धरा गए लोग तो ई चोंगमा तो इनके गोड़िया में पूरा गांव जवार के भौजाई लोग से हम सूचित करे के चाहतनी कि अबकी के रक्षाबंधन में लाल साड़ी पहनाओ चाहे हरिहर। भाइये के राखी बने के बाद भतार के नाम नीचे धरती मैया से आ ऊपर सूरज गोसैया से आ संगे संगे इंद्र भैया से हमार हाथ जोड़ के विनती बा आकि रहम करी लोग। धार रोपले बानी पानी पटा पटा पूरा गांव जवार के बहिन लोग से हम सूचित करे के चाहतनी कि अबकी के रक्षाबंधन में राखी तो बंधाई लेकिन गिफ्ट में पैसा ना आपकी मोबाइल लिया। जेकरा जेकरा मेहरारू पर शौक बा ये भाई अबकी के रक्षाबंधन में मेहरारू के संगे ससुरार लेके जाई आ भाई से राखी बनवाई आ संगे लेके आई। यही से हम बताई ना तो बाद में गड़बड़ हो जाई तो गड़िया में पोसबो करे हमरा आई। पूरा गांव जवार के भौजाई के भसार लोग से हम सूचित करे के चाहतनी कि अबकी के रक्षाबंधन में मेहरारू के नैहर भेजला के काम नहीं खे काहे से कि उ कई गो इया रखो तारी सो। पूरा रात बिरात के घूमे वाला सार लोग से हम सूचित करे के चाहतनी आकि रात के घूमल कम कर लोगो। नैखा धरात लोगो आ जहिया तहार पहुंचे तो लोगो धरा गइल लोगो ओ दिन मार के गांठ फाड़ देबो। याद रखो लोगो। नयका बियाह वाला भौजाई लोग से हम सूचित करे के चाहतनी कि अबकी के राखी यार से खरीदवावे के बा आ भतार के देखा के भाई के राखी बांधे के बा। पूरा रात बिरात के घूमे वाला सार लोग से हम सूचित करे के चाहतनी आकि रात के घूमल छोड़ दलोगी आ ना तो जहिया हमरा हारका में पकड़ा जे बोलोगिन ओ दिन तनी के माई चोद के छोड़ संतोष ना होई। पूरा पार्क में चूमा चाटी करे वाला लड़का लड़की से हम सूचित करे के चाहतनी आकि पढ़े पर ध्यान दलोगो करे पर ना तो बाद में बड़ा दिक्कत होई। पूरा गांव जवार के भाई लोग से हम सूचित करे के चाहतनी कि जौन पैसा माल के मोबाइल में रिचार्ज करावत हो उ पैसा अब की राखी के बनाई में बहिन के देवे के बा आ ना तो अगला जन्म में बिना बहिन के होकबो। हाँ पूरा बस में चढ़े वाला यात्री से हम सूचित करे के चाहतनी कि अपना अपना मेहरारू के गोदी में लेके बैठे के मन लागत रही। पूरा यात्री से हम सूचित करे के चाहतनी कि अपना अपना मेहरारू के संगे जाए के बा। हाँ कोनो दिक्कत ना होई। पूरा गंगा में नहाए वाला भाई लोग से हम सूचित करे के चाहतनी गंगा जी के पानी ले जाके शिवलिंग पर चढ़ावे के बा। पूरा बस के खलासी वाला भाई से हम सूचित करे के चाहतनी आकि जवन जवन छोट छोट कपड़ा पहन के आवत या लड़की ओकरा के स्मार्ट लड़का लोग नहीं बैठावे के ओकरा के बूढ़ पुरानिया पगठाइल बाबा के गोदी में बैठावे के बा। पूरा जिला जवार के भौजाई लोग से हम सूचित करे के चाहतनी आकि जेकर जेकर भतार हनीमून पर नइखे घुमैले ओकरा के हम घुमाएम हम अपन पैसा लगाएम लेकिन एगो शर्त बा चुम्मा एगो देवे के पड़ी। पूरा जिला जवार के भाई लोग से हम सूचित करे के चाहतनी आकि कोनो लड़की अगर गिफ्ट में कुछ देतिया तो आगरा के लेला के काम नहीं खे काहे से कि रक्षाबंधन नजदीक आ गइल बा उ भाई बनावे के चाहतिया। हाँ पूरा हावड़ा में घाघरा पहन के घूमे वाला भौजाई लोग से हम सूचित करे के चाहतनी कि अपना अपना यार के संग घूमे के बड़का शहर कोनो दिक्कत ना हो। पूरा कपड़ा धोए वाला भौजाई लोग से हम सूचित करे के चाहतनी
कि कपड़ा मंगा मंगा के धोत लोग यार के आ जहिया पता लग जाई भतार के ओ दिन मुआ दी ही मार के। हाँ। पनिया जहाज पर घूमे वाला भौजाई लोग से हम सूचित करे के चाहतनी आकि कान खोल के सुनो लोगो, यार के संग घूमे के बा, भतार के संग ना। हाँ। पूरा पार्क में डार्क कलर के साड़ी पहन के घूमे वाला भौजाई लोग से हम सूचित करे के चाहतनी कि भतार रहता फैक्ट्री आ तोहनी के मारा तर लोग पार्क में एंट्री आ जहिया भातार के लागी पाता ओ दिन चुतरिया तोहनी के कद ही ना पाता। हाँ, याद रखो लोग। बात से